presented by ARK Music. Music director Dharmendra कुछो ना बोला हो पाहुन आगे माई पाहुन आगे माई कुछो ना बोला हो पाहुन आगे माई कुछो ना बोला हो पाहुन आगे माई से बढ़ानी से मारा हो गोतिन आगे माई से बढ़ानी से मारा हो गोतिन आगे माई से बढ़ानी से मारा हो गोतिन आगे अब नहीं जाइबो मैया हम ससुरारिया मंझली गोतिनिया भी देह कौगारिया ए माई अब नहीं जाइबो मैया हम ससुरारिया मंझली गोतिनिया भी देह उगारिया खाइला ना देहो हमके खानवा गे माई खाइला ना देहो हमके खानवा गे माई से बढ़ानी से मारा हो गोतिन आगे माई से बढ़ानी से मारा हो गोतिन आगे माई से बढ़ानी से मारा हो गोतिन आगे माई आगे मैया कुछ ना बोला Music कुछ ना बोला कैसे बताइयो मैया ससुरा के बतिया छोटे का देवारा बाभी मानव न बतिया मानव न बतिया ए माई न बतिया कैसे बताइयो मैया ससुरा के बतिया छोटे का देवारा बाभी मानव न बतिया सासू भी देहो हमके गरी आगे माई सासू भी देहो हमके गरी आगे माई से बढ़ानी से मारा हो गो तिन आगे माई से बढ़ानी से मारा हो गो तिन आगे माई से बढ़ानी से मारा हो गो तिन आगे माई तिन आगे माई गो तिन आगे माई कुछ नहीं बोलो मैया का सिलल मरादाबा बोलला पर हमारा से करा हो झगड़ाबा करा हो झगड़ाबा ए माई कुछ नहीं बोलो मैया का सिलल मरादाबा बोलला पर हमारा से करा हो झगड़ाबा ननदी गोतनिया दे हो गाड़ी आगे माई ननदी गोतनिया दे हो गाड़ी आगे माई से बढ़ानी से मारा हो गो तिन आगे माई से बढ़ानी से मारा हो गो तिन आगे माई से बढ़ानी से मारा हो गो तिन आगे माई Presented by ARK Music Studio, Itma.